साथियों, आया तव्हां दोस्त काशान। अज मैं तव्हां के बुधाईंदस अकड़ी जे बारे में। असां जो चैनल सब्सक्राइब करियो। अकड़ी जो बूटो पूरी सिंध में आम जाम थींदड़ जंगली बूटो आहे। पनन जी देख ऐं डांडी जी शक्ल मां हूबहू अक नजर ईंदो आहे, पर अक खां तमाम नंढो रहंदो आहे। अकड़ी जो कद लगभग 2.5 खां 3 फुट ताईं थिए थो। अकड़ी जा पन लगभग 3 इंच वेकरा ऐं 4 खां 5 इंच डिघा थियनि था। अकड़ी में अक जियां नंढड़ियूं फलियूं बि थियनि थियूं। अकड़ी में अक जियां नंढड़ियूं फलियूं बि थियनि थियूं, जन जो रंग साओ हूंदो आहे। अकड़ी जा पन सन्हा ऐं जायके में खारा थियनि था। अकड़ी जो बूटो अक्सर करे ज़रख़ाइज़ ज़मीननि जे खारिन ऐं खटिन टिकन में थिए थो। अकड़ी जे बूटे खे माहो ऐं गौ माल कोन खाए। बकरियूं बुख खां ऐं उठ शौक़ सां खाईंदा त। अकड़ी जे बूटे खे बहराड़ी जा माण्हू टोटकनि तौर बि इस्तेमाल कंदा आहिनि। बहराड़ी में माहे माल के जॾहिं वाव थिए थो त अकड़ी जो बूटो साए गाह में कुतर करे खाराइनि था, जंहिंसां काफ़ी फ़र्क़ु अचे थो।